Honorable Chief Secretary Ashish Kundra sir, Director General of Police, UT Ladakh, Secretaries, Secretaries UT Ladakh, Hemis Gonpa, political heads, religious heads, senior artists and artists of Ladakh, distinguished guests, esteemed guests, and ladies and gentlemen, a very warm of the historic Leh Palace. We all gather here also to celebrate the anniversary of Union Territory Declaration Day and also paying tribute to the great visionaries, great rulers, scholars and spiritual masters and the spirit of Ladakh's Palnam Kuston. Already to remind us of the history, not only merely the collection of memories, but the living inspiration that guides and presents and strengthens our future, and it encourages every generation to cherish our language, culture, heritage, architecture, values, and the unique harmony that define Ladakh. བྱང་ལོ་བར་བའི་ཕུར་མོ་ཚང་ང་། བཟང་ལོ་བར་བའི་དཔའ་ལུ་ཚང་ང་། དྲི་ཞིམ་སྤོས་དཀར་དུད་པ་ཚང་ང་། དྲི་ཞིམ་སྤོས་མེ་དུད་པ་ཚང་ང་། ནམ་མཁའི་སྙིང་པོ་གཡུ་ཡི་ཚང་ང་། རི་རབ་སྙིང་པོ་མཆོང་གི་ཚང་ང་། རྒྱ་མཚོ་སྙིང་པོ་དུང་གི་ཚང་ང་། ས་ཡི་སྙིང་པོ་གསེར་གྱི་ཚང་ང་། ཤིང་ཏོག་སྙིང་པོ་མངར་གྱི་ཚང་ང་། འབྲུ་ཡི་སྙིང་པོ་མཆོང་གི་ཚང་ང་། བླ་མ་དཀོན་མཆོག་རིན་པོ་ཆེ་གོ་ན་ཚང་ང་། སྟེང་ལས་དབང་པོ་བརྒྱ་བྱིན་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། གཡོག་ལས་ཀླུ་རྒྱལ་མགྱོགས་པའི་གོ་ན་ཚང་ང་། བར་ཚ་ན་མ་བརྒྱ་བྱིན་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། རྒྱ་གར་རྡོ་རྗེ་གདན་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། རྒྱ་ནག་རི་བོ་རྩེ་ལྔའི་གོ་ན་ཚང་ང་། སྟོད་མངའ་རིས་སྐོར་གསུམ་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། སྨད་མངའ་རིས་སྐོར་གསུམ་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། བར་ཚང་གྲུ་བཞིའི་གོ་ན་ཚང་ང་། བོད་ཀྱི་གུ་ལ་13 ཉན་པའི་གོ་ན་ཚང་ང་། བོད་ཁམས་སྐྱོང་བའི་བསྟན་པ་12ཀྱི་གོ་ན་ཚང་ང་། རིའི་རྒྱལ་པོ་རི་རབ་ཀྱི་གོ་ན་ཚང་ང་། གངས་ཀྱི་རྒྱལ་པོ་ཏིང་ཙེའི་གོ་ན་ཚང་ང་། མཚོ་ཡི་རྒྱལ་པོ་མཚོ་མོ་མ་ཕམ་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། སྨན་གྱི་རྒྱལ་པོ་ནང་ཉིད་ཀྱི་གོ་ན་ཚང་ང་། མངའ་རིས་སྨད་ཆ་རོང་ཚ་རྒྱལ་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། བདེ་མཆོག་ལྷ་རི་དཀར་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། སྐག་ཧྲི་དུར་ཧྲི་ཉན་པའི་གོ་ན་ཚང་ང་། ཨན་ལེ་ཚན་ཁྱང་དམར་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། ཀ་ཞུ་གོང་ཁྲ་ཉན་པའི་གོ་ན་ཚང་ང་། རང་རྒྱུད་ཤ་ཡི་གོ་ན་ཚང་ང་། ཞང་ཀུན་དགའི་གོ་ན་ཚང་ང་། ཧེ་མི་ཆེམ་རེ་ཆོས་སྐྱོང་སྲུང་མའི་གོ་ན་ཚང་ང་། བླ་མ་སྟག་ཚང་རལ་པའི་གོ་ན་ཚང་ང་། མི་དབང་ཆོས་ཀྱི་རྒྱལ་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། བཙན་ལྷ་མི་མཆོག་གི་གོ་ན་ཚང་ང་། དུང་ལྷ་གོ་ལྡན་གྱི་གོ་ན་ཚང་ང་། ཟངས་ཟངས་བླ་བྲག་དཀར་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། ཆོས་དུང་སྐྱེས་གོ་ན་ཚང་ང་། མཆོད་རྟེན་དམར་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། རྡོ་རྗེ་ཆེན་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། སྨན་བླ་རྒྱལ་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། མུར་སེ་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། སྐྱེ་བོའི་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། ལས་ལྷ་རྩེའི་གོ་ན་ཚང་ང་། སངས་རྒྱས་གླིང་གི་གོ་ན་ཚང་ང་། སྤྱན་རས་གཟིགས་ཀྱི་གོ་ན་ཚང་ང་། གཙུག་ཏོར་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། ཆུ་བི་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། ས་ཁྲི་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། མི་མགོ་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། བྱམས་ཤིང་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། ཆོས་སྐྱོང་རྒྱལ་པོའི་གོ་ན་ཚང་ང་། ལས་ལྷ་རྩེའི་གོ་ན་ཚང་ང་། སངས་རྒྱས་གླིང་གི་གོ་ན་ཚང་ང་། སྤྱན་རས་གཟིགས་ཀྱི་གོ་ན་ཚང་ང་། གཙུག་ཏོར་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། ཆུ་བི་རྒྱལ་མོའི་གོ་ན་ཚང་ང་། ཟག་ཏི་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། མི་མགོ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། བྱམས་ཤིང་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཆོས་སྐྱོང་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་། ལས་ལ་རྩེ་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྟ་སྐོར་རྩེ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཇོ་མ་རྟེ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཁྱོག་ཐོག་སྤུན་བདུན་གྱི་སྒོ་ནས་བསང་། ཨ་ཡམ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྡོ་ཅོག་ལྷ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཐུང་སི་ལྷ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། མཚོ་མོ་མ་པང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། གངས་རི་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ངང་པ་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རང་བྱོན་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྕགས་རྒྱ་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྕགས་སྨན་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྩེ་བླ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། སྐུ་རྒྱལ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཕུན་ཚོགས་གླིང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། གསེར་ཞང་བྱམས་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྒྱལ་བ་བྱམས་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཨ་སྟེ་ན་རང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། མཁར་མ་ཏིང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཏིང་ལྷ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལ་པོ་ལྷ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྷུ་མོ་དཀར་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། བྲག་ནག་མོ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཤ་འུར་རྩེ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། དམག་དཔོན་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། དུང་དྲང་མོ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། དུང་དྲང་མོ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཡུལ་མི་ལྕམ་རེ་ཆོས་སྐྱོང་སྲུང་མའི་སྒོ་ནས་བསང་ང་། བླ་མ་སྟག་ཚང་རས་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། མི་དབང་ཆོས་ཀྱི་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྩ་ལ་མི་ལྕོག་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། དུང་ལ་དབང་ཐང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཡང་བཟང་ལ་བྲག་དཀར་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཇོ་དུང་སྐྱོང་སྒོ་ནས་བསང་ང་། མཆོད་རྟེན་དམར་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྡོ་རྗེ་ཆེན་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། སྨན་བླ་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། བུ་ཚ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། སྐྱེ་བོ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལས་ལ་རྩེ་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྟ་སྐོར་རྩེ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཇོ་མ་རྟེ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཁྱོག་ཐོག་སྤུན་བདུན་གྱི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཨ་ཡམ་རྒྱལ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྡོ་ཅོག་ལྷ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། དུང་སི་ལྷ་མོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། མཚོ་མོ་མ་པང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། གངས་རི་དཀར་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ངང་པ་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རང་བྱོན་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྕགས་རྒྱ་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ལྕགས་སྨན་རྒྱལ་པོའི་སྒོ་ནས་བསང་ང་། རྩེ་བླ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། སྐུ་རྒྱལ་ཉན་པའི་སྒོ་ནས་བསང་ང་། ཕུན་ཚོགས་གླིང་གི་སྒོ་ནས་བསང་ང་། On the right side or on the front side of the palace stands Lama Staksang Raspa, and our revered spiritual master, and at the front are King Gyalpo Singye Namgyal and Queen Gyalmo Skalzang Dolma, symbolizing the strength, prosperity of the Namgyal dynasty. And at the front is Queen Mother Gyal Khatun. And on the balcony is the great artist Spal Namkha Spalgon, representing Ladakh's rich artistic and cultural heritage. मैं आप सभी को 5 अगस्त और पर नाम दोस्तों की हार्दिक शुभकामनाएं देता हूँ। 5 अगस्त 2019, यह तारीख लद्दाख के इतिहास का स्वर्णिम अध्याय है, जिसने हमारी विकास की यात्रा को नई दिशा, नई गति और नई पहचान दी है। माननीय प्रधानमंत्री श्री नरेंद्र मोदी जी के दूरदर्शी नेतृत्व में इसी दिन लद्दाख को अलग यूनियन टेरिटरी का दर्जा मिला। यह केवल एक प्रशासनीय निर्णय नहीं था, बल्कि लद्दाख के लोगों की दशकों पुरानी आकांक्षाओं को साकार करने वाला एक ऐतिहासिक कदम था। आज यह आयोजन केवल उत्सव नहीं, बल्कि हमारी पहचान, हमारी संस्कृति, हमारी आध्यात्मिक विरासत और हमारे सामूहिक संकल्प का एक प्रतीक है। यह हमें याद दिलाता है कि लद्दाख की सबसे बड़ी ताकत यहाँ के मेहनती, साहसी, ईमानदार और राष्ट्रभक्त लोग हैं। यही भावना हमें एक विकसित, समर्थ और आत्मनिर्भर लद्दाख के निर्माण के लिए प्रेरित करती है। साथियों, पिछले 7 वर्षों में लद्दाख ने विकास के लगभग हर क्षेत्र में अभूतपूर्व प्रगति की है। ये परिवर्तन केवल आंकड़ों में ही नहीं, बल्कि हर गांव, हर परिवार के जीवन में भी दिखाई पड़ता है। लद्दाख की विकास यात्रा माननीय प्रधानमंत्री जी के इंक्लूसिव, सस्टेनेबल और people centric development के विजन पर प्रेरित है, ताकि विकास के साथ साथ लद्दाख का फ्रेजाइल इकोसिस्टम और यहाँ की समृद्ध सांस्कृतिक विरासत भी सुरक्षित रहे। किसी भी क्षेत्र का विकास मजबूत इंफ्रास्ट्रक्चर के बिना संभव नहीं है। वर्ष 2019 में जहां लद्दाख का सड़क नेटवर्क लगभग 1799 किलोमीटर हुआ करता था, वहीं आज ये बढ़कर 4063 किलोमीटर से भी ज्यादा हो गया है। पुलों की संख्या जो केवल 19 हुआ करती थी, वो 72 से भी ज्यादा हो गई है। बर्फबारी के कारण जोजिला, जो साल के 127 दिन बंद रहता था, अब सिर्फ 16 दिन बंद रहता है। इसी प्रकार कारगिल ज़ंस्कार रोड क्लोजर साल के 154 दिन हुआ करता था, वो अब घटकर सिर्फ 11 दिन रह गया है। स्ट्रेटेजिक सिग्निफिकेंस वाले जोजिला टनल का ब्रेकथ्रू जून के महीने में पूरा कर लिया गया है और शिंकुला टनल पर भी काम बहुत तेजी से चल रहा है। लेह एयरपोर्ट का नया पैसेंजर टर्मिनल इसी वर्ष बनकर तैयार हो जाएगा। इसके साथ साथ नुब्रा वैली में थॉइस एयरपोर्ट पर भी पैसेंजर सर्विसेज को जल्दी शुरू करने की तैयारी चल रही है। लद्दाख में हेलीपैड की संख्या 7 से बढ़कर 41 हो गई है। लद्दाख में ग्रिड से जुड़े हुए गांवों की संख्या 145 से बढ़कर 185 हो गई है। Of grid solar power जो 3972 किलोवाट से बढ़कर अब 7735 किलोवाट हो गई है। Functional household tap connections जो 2019 में सिर्फ 3.5% हुआ करते थे, वो अब बढ़कर 99% हो गए हैं। 2019 तक लद्दाख में एक भी ग्रीन हाउस नहीं था, जो अब 2026 में 4400 ग्रीन हाउस हो गए हैं। हॉस्पिटल बेड्स की संख्या 824 से बढ़कर 1544 हो गई है। मोबाइल टावर्स की संख्या जो मात्र 344 हुआ करती थी, वो बढ़कर 653 हो गई है। इसी प्रकार लद्दाख में होम स्टेज की संख्या जो 2019 में 158 हुआ करती थी, वो बढ़कर 2275 हो गई है। मैं यह भी बताना चाहूँगा कि हाल ही में भारत सरकार ने लगभग 1000 करोड़ की लागत से बनने वाले लेह बाईपास को मंजूरी दे दी है, जिससे शहर में यातायात का दबाव कम होगा और लोकल कनेक्टिविटी को गति मिलेगी। प्रोजेक्ट हिम सरोवर, rock check dams और इगोफे और माहे कैनाल्स के माध्यम से long term water security को नई दिशा मिली है। Green Ladakh Campaign, degraded land restoration, water conservation तथा रिन्यूएबल एनर्जी जैसे प्रयासों से आने वाली पीढ़ियों को एक सुरक्षित भविष्य मिलेगा। साथियों, इस परिवर्तन की सबसे बड़ी पहचान है decentralisation of the governance. पहले पूरे लद्दाख में केवल दो जिले हुआ करते थे। इसी वर्ष पांच नए जिले बनाकर उनकी संख्या सात कर दी गई है। इसी प्रकार 17 नई तहसील बनाकर उनकी कुल संख्या 15 से बढ़ाकर अब 32 हो गई है। इसके साथ ही नए जिलों को मजबूत प्रशासनिक ढांचा देने के लिए public works department, rural engineering wing तथा public health engineering, irrigation and flood control department में नए डिवीजन स्थापित किए गए हैं। इन सुधारों का उद्देश्य केवल एक नए कार्यालय खोलना नहीं, बल्कि सरकार को लोगों के दरवाजे तक पहुंचाना है। आज लद्दाख की अर्थव्यवस्था का एक प्रमुख आधार टूरिज्म है। वर्ष 2019 में लगभग 2,80,000 पर्यटक लद्दाख आए थे। पिछले वर्ष यह संख्या लगभग 3,50,000 तक पहुंची और इस वर्ष जुलाई तक मुझे बताने में बड़ी खुशी है कि हम 3,30,000 तक पहुंच गए हैं और ये साल कंप्लीट होने तक हम 4 लाख को क्रॉस कर जाएंगे। यह वृद्धि स्थानीय युवाओं, hotel, home stage, taxi, हस्तशिल्प और छोटे व्यापारियों के लिए नए अवसर लेकर आई है। इसी दिशा में hotels, guest houses, resorts और होम स्टेज को इंडस्ट्री का स्टेटस भी प्रदान किया गया है। साथ ही हानले, तुरतुक, सियाचिन जैसे कई सीमावर्ती क्षेत्रों को पर्यटन के लिए खोला गया है। लेकिन इसके साथ हमारी जिम्मेदारी भी बढ़ती है कि हम सीमावर्ती क्षेत्रों की सुरक्षा और पर्यावरण का पूरा ध्यान रखें। हमारी संस्कृति और विरासत हमारी सबसे बड़ी धरोहर है, इसलिए 23 प्राचीन स्मारकों को प्रोटेक्टेड मॉन्यूमेंट घोषित किया गया है। लेह में सिंधु नदी के तट पर भारत का पहला petroglyph conservation park स्थापित किया जा रहा है तथा लेह ओल्ड टाउन का पुनर्विकास किया जा रहा है, ताकि हमारी सांस्कृतिक पहचान आने वाली पीढ़ियों तक सुरक्षित रहे। साथियों, आज के इस समारोह का सबसे गौरवपूर्ण क्षण है स्पुरनाम दुस्तो अवार्ड 2026 का प्रदान किया जाना। यह सम्मान उन लोगों के प्रति कृतज्ञता दिखाता है जिन्होंने अपने उत्कृष्ट कार्यों से लद्दाख और राष्ट्र का गौरव बढ़ाया है। इस वर्ष स्पुरनाम दुस्तो award his holiness Gyalwang द्रुकपा रिनपोछे को प्रदान करने का निर्णय लिया गया है, जिन्होंने लद्दाख में शिक्षा, चिकित्सा, जेंडर इक्वालिटी के साथ साथ पर्यावरण और हेरिटेज प्रोटेक्शन के क्षेत्र में उल्लेखनीय कार्य किया है। मुझे आपको यह बताते हुए गर्व और खुशी हो रही है कि इस वर्ष स्पुरनाम दुस्तो life time achievement award Ladakh के महान सपूत, महावीर चक्र से सम्मानित स्वर्गीय कर्नल सोनम वांगचुक को समर्पित करने का निर्णय लिया है। कारगिल युद्ध में उनके अद्वितीय साहस, नेतृत्व और राष्ट्रभक्ति ने कर्नल सोनम वांगचुक को पूरे देश में लायन ऑफ लद्दाख के रूप में अमर बना दिया। वे आज हमारे बीच नहीं है, लेकिन उनका जीवन प्रत्येक युवा के लिए प्रेरणा का स्रोत है। आज हम उन्हें सम्मानित करते हुए साहस, कर्तव्य, देशभक्ति और निस्वार्थ सेवा जैसे मूल्यों को भी नमन कर रहे हैं। भाइयों और बहनों, आज हमें अपनी उपलब्धियों पर गर्व है, लेकिन हमारी यात्रा अभी समाप्त नहीं हुई है। हमें लद्दाख को एक ऐसा यूनियन टेरिटरी बनाना है जो विकास, सुशासन, पर्यावरण संरक्षण, सांस्कृतिक विरासत और राष्ट्रीय सुरक्षा का एक उदाहरण बनकर सामने आए। हमें अपनी परंपराओं को संजोते हुए आधुनिकता को अपनाना है और विकसित भारत 2047 के संकल्प को साकार करने में अग्रणी भूमिका निभानी है। आइए, हम सब मिलकर एक ऐसे लद्दाख के निर्माण का संकल्प लें जो समृद्ध, शांतिपूर्ण, आत्मनिर्भर और अवसरों से भरपूर हो। मुझे पूरा विश्वास है कि आप सभी के सहयोग और सहभागिता से हम इस लक्ष्य को अवश्य प्राप्त करने में सफल होंगे। आप सभी को आज के दिन की बहुत बहुत बधाइयाँ। जय हिंद। Sir, we are deeply grateful to you, sir. Thank you once. Dedication and invaluable contribution to the people, to the culture and heritage of Ladakh and to the nation. Sir, ADDC Leh, to kindly deliver. ང་དང་ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ནོག། དེ་རིང་དེ་ནས་ཕྱི་ཟླ་ཨོ་གསྟ་སི་ཚེས་པ་5 ཀ་ཞག་པོ་ང་དང་ལ་དྭགས་པ་ཚང་མའི་ལོ་ལྟར་དེ་ནས་ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ཟེར་ཏེ་དགའ་སྟོན་མ་ཆེན་མོ་ཞིག་རྩི་ཡ་ནོག། དེ་ནས་དེ་ན་ཙོགས་ལ་ད་ལོ་དེ་ནས་ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ཐེངས་10པའོ་དག་ས་ང་དང་ལེ་ཁ་ཐོག་ཆེན་མོའི་ཀ་གྲ་སྒྲིག་ཞུས་ཏེ་ནོག། དེ་ནས་ལ་དྭགས་པ་ཚང་མ་མཁྱེན་མཁྱེན་པ་ནོག། ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་རྩི་ཅེས་སི་དམིགས་ཡུལ་བོ་དེ་ལ་དྭགས་སི་ནང་ང་ངོ་ཅེས་ཆོར་ཅེས་ཅི་དཔལ་ཞིག་ཡོད་ན་དེ་དཔལ་བོ་ཚང་མ་ཡར་སྐྱེད་བཏང་ཅེས་མི་མང་ཚུགས་པ་ལེབ་བཅུག་ཅེས་གློ་རི་ཕའི་ཅོ་ཅེས་དེ་ཟུག་ཞིག་དམིགས་ཡུལ་ཞིག་དང་མཉམ་པོ་ང་དང་ཡུལ་རྩིན་ཡོངས་ཏེ་ནོག། ཡིན་ནའང་ད་ལོ་ང་དང་དེ་རང་སྐྱོང་ཚོགས་པ་མེད་དེ་ནོག། རང་བཞིན་ནི་ཏེ་ནེ་རང་སྐྱོང་ཚོགས་པའི་སྡེ་དཔོན་ཨི་ཀ་སྐྱོད་དེ་ཨི་ཚིར་ཀ་ཚང་མའི་ནང་ང་ཐུགས་ཁག་བསྣམས་ས་ནོག་པ། ཏེ་ཚབས་ལ་ད་ལོ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ཨི་དབུས་གཞུང་མངའ་སྡེའི་སྲིད་སྐྱོང་གཞོན་པ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ལེཕ་ཊེ་ནེན་ཊ་གོ་ཝར་ནར་སྐུ་མདུན་ཨི་ཀ་ཕེབས་ཏེ་ཏེ་ཚིར་ཀ་ཚང་མ་ཆག་མ་བཅུག་ག་དྲན་དྲ་ང་ཏང་མཛད་དེ་ནོག། ཏེ་ནེ་ང་ཨི་ཞུ་ལ་མ་ཐད་པོ་དང་ཏེ་ནེ་དགའ་མོ་ཚོར་ར་རག། ཏེ་ནེ་ཨི་སྐབས་པེ་ཀ་ལ་དྭགས་སི་མི་གུན་ནི་ལ་དྭགས་སི་དཔལ་བོར་རད་ལ་དྭགས་ལ་ཆོར་ཅེས་སི་སྤེ་ར་སྤེ་བོར་རད་སྤེ་བཟང་པོ་བོར་རད་ཕྱག་ལས་གང་ཤན་མཛད་དད་ཏེ་མི་ཚང་མ་ལ་དྭགས་སི་མི་མང་སི་ཕྱོགས་ནེ་རྩི་བ་ཞིག་ཕུལ་ལ་ནོག་པ། ཀ་བོ་ལ་ང་ཏང་ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ནི་འཛིན་རྟགས་ཞུས་ཏེ་ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ཨེ་ཝར་ཌ་ཞུས་ཏེ། ཏེ་ད་ལོའི་སྐབས་ལ་ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ནི་ཨེ་ཝར་ཌ་པོ་ཏེ་ནེ་དབུས་གཞུང་མངའ་སྡེའི་ཕྱོགས་ནེ་ལ་དྭགས་ལ་ཏེ་ནེ་རྒྱལ་དབང་ཐམས་ཅད་མཁྱེན་པ་འབྲུག་པ་རིན་པོ་ཆེ་མཆོག་ག་ཏེ་ནེ་ད་ལོའི་2026་གི་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ནི་ཨེ་ཝར་ཌ་པོ་ཕུལ་ལ་མཛད་དེ་ནོག། དེ་རིང་ཨི་ཀ་ན་ཁྱབ་བསྒྲགས་མཛད་དེ་ནོག། ཏེ་བོའི་ཕི་ཡ་ང་ཏང་ཚང་མས་རྒྱལ་དབང་ཐམས་ཅད་མཁྱེན་པ་འབྲུག་པ་རིན་པོ་ཆེ་བཀྲ་ཤིས་བདེ་ལེགས་ཞུ་ཅེས་ཨིན་ནོག། ཡོ་ལ་དྭགས་པ་མི་མང་སི་ཕྱོགས་ནེ་ངོས་འཛིན་ཞིག་དང་འཛིན་རྟགས་ཤིག་ཨིན་པ་སང་ཏེ་ནེ་ཡོ་ང་ཏང་ཚང་མས་མ་རིན་ཅན་རྩི་བ་ཞིག་ང་ཏང་ཚང་མས་འཐེན་དེ་རིང་ཚུགས་པ་ཡོངས་ཏེ། ཏེ་ན་ཙོགས་ལ་ཏེ་ནེ་ཡང་ལ་དྭགས་སི་དཔའ་བོ་ཅིག་ཅིག་སྐུ་གཤེགས་ཀ་བསོད་ནམས་དབང་ཕྱུག་སྐུ་མདུན་ལ་ཀོར་ནེལ་བསོད་ནམས་དབང་ཕྱུག་སྐུ་མདུན་ལ་ཏེ་ནེ་ང་ཏང་ལའིཕ་ཊའིམ་ཨེ་ཝར་ཌ་ཁོང་ང་ཏང་ཚང་མའི་མི་ཚེ་ནང་ངོ་ཅི་ཞུ་ད་ངོར་ཅེས་ཆོར་ཅེས་སི་དཔའ་བོ་ཞིག་ཨིན་པ་སང་ཁོང་ནི་ཕྱག་ལས་ཀུན་ཁོང་ནི་དཔའ་རྩལ་སྟན་མཁན་ཀུན་ལ་ངོས་འཛིན་མཛད་དེ་ཅིག་དང་ཏེ་ནེ་ལ་དྭགས་དཔལ་རྔམ་དུས་སྟོན་ནི་སྐབས་ཁོང་ལ་ལའིཕ་ཊའིམ་ཨེ་ཅིབ་མེནཊ་ང་ཏང་ཚང་མས་ཕུལ་ལ་མཛད་དེ་ནོག། ད་དེ་རིང་ཨི་སྐབས་པེ་ཀ་གཞུང་རྩིས་གྲ་སྒྲིག་པ་ཞུ་ནའང་གྲ་སྒྲིག་མཛད་མཁན་ནི་ཞུ་ནའང་ཞུ་ལོན་པོ་ཏེ་ན་ཕུལ་ཅེས་ཨིན། ང་ཏང་ཚང་མ་ཨི་ཙོགས་དཔལ་རྔམ་སི་ཞག་ཀུན་མ་འོངས་པའང་རྩིན་འདུག་ཉན་ཅེས་སི་ཕི་ཡ་ལ་དྭགས་ལ་དཔའ་བོའི་རྒྱུད་མ་ཆད་ད་ལུས་ཤིག། ལ་དྭགས་ལ་མི་མཁས་པ་མང་པོ་འབྱུང་ཤིག། ལ་དྭགས་ལ་ང་ཏང་ཚང་མ་ཅི་ཞུ་ཅེན་ད་དཔའ་བོའི་རྒྱུད་པོ་མ་གྱུར་བརྟན་པོ་ལུས་ཤེས་སི་ནང་ལུས་ཤིག་ཞུས་ཏེ་ང་ཏང་ཚང་མའི་གསོལ་བ་སྨོན་ལམ་ཨིན་ནོག། Shri Vinay Kumar ji, Chief Secretary Ladakh Shri Ashish Kundra ji, Director General of Police Shri Anand Jain ji, all administrative secretaries, all HODs, Chakzok of Hemis Gompa, President all Gompa Association, former Chief Secretary of Jammu and Kashmir Shri C. Phuntsok ji, heads of all religious organizations, distinguished guests, district officer, ladies and gentlemen. On behalf of UT administration and district administration, I convey my sincere gratitude to our chief guest, Honorable Lieutenant Governor of Ladakh, Shri Vinay Kumar Saxena ji, for graciously sparing his valuable time to preside the Ladakh Spalngam Thuston 2026 and for sharing his inspiring and encouraging words with us. Sir, your presence has greatly enriched this occasion. Thank you, sir. I express my sincere appreciation to the Chief Secretary, the Director General of Police, all the administrative secretaries, distinguished guests, organizing committees, and every individual whose dedicated effort ensured the smooth and successful conduct of today's program. Our thanks are also due to the Archaeological Survey of India, media fraternity, and all the artists. Sir, holding this ceremony at the historic Lachen Sparkar Palace remind us of Ladakh's rich cultural heritage and inspire us to continue working with a dedication towards the progress and prosperity of Ladakh. With this word, sir, I once again express my sincere thanks to everyone for your gracious presence and your valuable support. Thank you very much, sir.